एक दिन मैं ह अपन घड़ी ला गंवा डरे रहेंव, आरो खोजत रहेंव। ओतके टाइम एक झन टूरा आइच, पूछिस, "का करस भाई?" त मैं कहेंव, "भैया, मोर घड़ी गंवा गे हे गा।" त वो कथे, "ले जा, ले लेबे नया।" त मैं कथंव, "अरे, 5 लाख के घड़ी खरीदे हंव।" त वो कथे, "जा न, ले लेबे।" त कोन दिही पैसा? मैं देहंव। त कौन वाला लेहंव? मैं 10 लाख के, हाँ, जा ले लेबे। ओकर बाद मैं कहेंव, "थोड़ा अच्छा टाइप के डिजिटल वाला लेहंव भैया, दू चार ठा ले लेहंव गा, मोला पैसा दे दे।" त वो कथे, "जा ले लेबे।" ओकर संग मैं थोड़ा हीरो होंडा भी ले लेहूँ गा, त ओहू ले कथे, "जा ले लेबे।" अब ओकर बाद मैं गुस्सा आ गे, अब पैसा कौड़ी देत नहीं रहे, बहुत टाइम हो गे, त मैं पैसा मांगे, "पैसा दे ना गा," पैसा भी नहीं देत रहे, ओहू "जा ले लेबे," ऐसे कहत हे। अब मैं का करेंव, परेशान हो गेंव भाई, ओकर बहुत टाइम, ओहू ले लेबे। अब मैं कहेंव, थोड़ा दिमाग लड़ा के बोलेंव, रुको जरा, सबर करो। तो डौकी ले लूंगा, ओहू "जा ले लेबे।" अरे साले जोजवा।